रौती भर जीना हे त भगवान के सत्कर्म, हाँ, नाम लेते रहो, तब 100 साल के उमर हा तोला सुख प्रदान करही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। 88,000 वर्ष ले पार्वती मैया शिव जी के आराधना करत हे। विष्णु जी शंकर जी ल बताए लगे, महाराज, जब ले होश संभाले हे ना, वो तोरे आराधना करत हे। तब तो देवता मन कथे, अरे, त शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे ल कोन जाही जी? तब तो कथे, एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्त ऋषि मन ल, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, मरीचि, ये मन हा सप्त ऋषि म गिनती। तुही मन जातेव महाराज। कथे, का होही भाई, भगवान के काम करे बर तो साधु बने। धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे कहाँ? पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले जात। तब बजावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बजावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन धरे कमंडल अउ चले लग गे। पार्वती तपस्या म बइठे रहय, तेकर पहुंच गे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? तब तो कहे लग गे पार्वती हा, बाबा, मैं शंकर जी ल पाए बर तपस्या करत हंव। अउ शंकर जी ल किही तब तो कहे लग गे, बेटी, ओकर रहे के ठिकाना नहीं, न घर न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू थारी बटकी म नइ खाय, मइनसे खोपड़ी म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दूल्हा ल ते का करबे वो? अतक सुंदरी हस, राजरानी हस, हे नी? तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, बाबा, अब मैं तो किरिया खा के बइठे हंव गा। अई, काय किरिया हे? जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, नित कुंवारी रहि जाहूं बाबा, किहिस नी। हाँ, संत मन कथे, अरे, ये तो वहाँ किरिया खा के बइठे हे जी। कइसे? बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल, बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। सियाना मन वो चीज ल परखथे, रेंगही त बहू पाँव ल देखही, पोंडा झन परे, खड़ऊ गोड़ सही। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखही। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ल परखथे सियान मन। ता एक झन उसने टूरा रहाय गा, ओकर दाई ददा मर गे रहाय, मुरहा पोटा। सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा, चल" की। अउ लड़की देखे ल गिन, अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे केहे रहाय, काबर? वो टूरा रहाय तोतरा। अच्छा बातचीत होत रहे, तिंचे तोतरा देगा, अउ तोतराय तहन कैंसिल हो जाय। वो टूरी मन कहाय, हमन नी जान तोतरा मोतरा बर, कते जाही गा तोतरा बर। 5-4 साल हो गे, सियान मन कथे, एकर जुग जोड़ी जोड़ देबो कथन ते तोतराई देथे आ जा रहा। वो तोतरा टूरा कथे, एक घांव अउ तलोन बबा, नी जान। हमर जबान ला काटत धोखा। बर बिहाव होत रहतिस तहन जीवन भर तोतरात रहते। ये दारी नी गोठियाव गा किसे आखिरी बार ए। अब ये दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की खोजन नहीं किस। अब एक जगह चल दिन गा, इंचे आगे परसोदा में, मोट डांट लड़की। दम्मा, दम्मा सही पांव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ लड़की के ददा सुनिस त मोर बेटी ल मांगही कहिके, जा बेटी, हाँ, चाय नाश्ता नानबे किहिस गा। लड़की चाय नाश्ता बर चल दिस। अउ टूरा लड़की के ददा पूछे लग गे, का नाव हे बेटा तोर नाव? त ओला झन गोठियाबे कहे रहय, चिट न पोट। तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव? भूके न भूके। ओ सियनहा कथे, इसने में कोंदा वोंदा हे का ददा? अउ कोंदा हे का किहिस तहान सियनहा एक झन रहय ते खड़े होगे, कोंदा वोंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। ये बात हे, आज मंगलवार हे बबा, ये उपास। हाँ, उपास हे किहिस ओतकी जुवान सेव केरा नानी गा छोकरी। उपास हे, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा। भले नहीं गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत होही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही? दिन बुड़ही त खाही किहिस। वो टूरा कथे, दिन ल बुड़न दे त दमोरहूं किहिस। अब रात भर ल रुक जाव भाई, चार पहर रात ल। रांधिस सांझ के छोकरी गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, पताल के फतका। हमर डहर झोझो कथन। अभी हमन शिवरीनारायण डहर गे रहेन कथा में 3 दिन बाद, हे नी? हाँ, धथोरा गांव, अउ धथोरा गांव केहेन, का साग रांधहू? पताल के फतका। हमन केहेन, ई का फतका हे ददा? हमन झोझो कथन नी? हाँ, तेला वो डहर फतका कथन। सब अलग-अलग राज के अलग-अलग गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नानी छोकरी भात गा, भात झोंकई टूरा हा। अब जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अब डोकरा मन थथेलाथे। अब पोरसना धर के छोकरी निकलिस गा, रसोई कुरिया डहर ले। अउ रसोई डहर ले निकलिस त ओती निकल गे छुछू। अरे छुछंदर वो, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर आइस, ओ टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय टूरा ल। अउ छोकरी के आघू आघू आत हे, अउ छुछू गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ छुछू तो हे, हे नी, खुसर गे गा, टूरा घबरा गे, खड़े हो गे टूरा हा। थू थू, थू थू किहिस। वो तो तोतरा हे, काला छू छू कही वो। थू थू, थू थू कहय। अउ थू थू कहय त वो टूरी कहे लग गे, थू थू नी होय, मुतवा ए, अइसे कहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक दहिन ददा। हे नी? एक झन सियान नी समझे ते कथे, "काय? काय?" कथे, "नी सुनत हस? ये थू थू कथे, मुतवा कथे तेला।" कइसे? ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, ये टूरी घलोक तोतरी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन कथे, सबो के जोड़ी जांवर भगवान बना देथे रे भइया। त दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा। दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजव, वो हर चीज ल परखथे। कइसे? हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, त अइसने बहू ल मांगही। तब सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ परसोदा म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से होएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब। लीजिए चाय, कथे जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे वो नान के? कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती कहे लगे, बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आहन वो। अब चल तोर पिता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बबा? कथे हव, शंकर जी बर तोला मांगे ला। तब तो पार्वती प्रसन्न होगे, अपन पिता के नगरी लेगे लगे संत मन ला। हिमांचल साधु मन ला देखिस, कथे, "आव, आव महाराज, आव।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, ये पावर। आव, आव महाराज, आव। आव किही तब तो कहे लग गे, कइसे? हाँ, अकारण नइ आए हन राजा, कारण हे तब आए हन। कइसे? तोर बेटी ला शंकर जी बर मांगे ला आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के नाम सुनिस तब तो हिमांचल प्रसन्न होगे, महाराज, इही बात ला नारद बता रिहिस। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के पति होही कहिके, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही ददा? हमर सौभाग्य हे जे शंकर जी असन मोला जमाता मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, घेरी बेरी नइ आन।" शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात, दिन तिथि धर दी। हाँ, सावन के महीना में शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात। शिव जी अउ पार्वती के, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस, तब शिवरात्रि के महत्व हे। अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना, तब सावन के महत्व हे। कइसे? अति सुंदरी माता पार्वती, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, जाना भी तिल्दा नेवरा, वहाँ मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, हाँ, धूप हे अंदर में, हो गए। तो डोकरी मन मेकअप करथे, ता यहाँ भांवर काट डारथे ला। ई फबही ते का छोकरी मन के। छोकरी हो, छोकरा हो, भांवर रही तब फबही भाई। त अतका पातर करथे, कई झन पातर करत करत पूरा उड़ा देथे। अब पूरा उड़ा दिही, तेकरो बर दवई हे भाई, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हैं? जलेबी? जलेबी ल पूछत हंव, एमे लगाथे तेला कहा। कई झन अइसे अइंठथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक, ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, फब जाय तेकर नाम मेकअप। ए, घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी दिखही। फब जाय तेकर नाम मेकअप भाई। हाँ, अपन रुचि भोजन पर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी गाना बने हे एक ठन। ता मोर जान बर काजर लेना हे जी। बजाव ना, तुंहरे बर कहत हन त। नी ले का ददा मन? मलत करजा बोहात हव तुमन। लानबे। बोरो पाला ससुर आ गे हे। कइसे? सब ला ताली बजाना हे, सब बर लेथे नी। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाव ओकर घर वाला सन खटर पटर हो का हे वो। अब प्रेमे नहीं हे, थोरे बजाही ददा। ता मोर जान बर काजर लेना हे जी, ओंठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी। अब एला कोई मतलबे नहीं हे गा, काबर एकर बिहावे नहीं होहे बिचारा के। ये काला समझही हे, आराम से करत हे अइसे। हे नहीं हो? अब ले रहती तब अइसे अइसे करती समूह ले हन भैया के। अब ब्रह्मचारी जी मन का समझही बिचारा मन। अब एला कुंभ मेला भेज दे रहे हों, जा। एको झन सधुआइन होही त शादी हो जाबे कर। अब फेर मिलबे नहीं करिस एला। हव, धक्का खा हे ते लागे हे। धक्का धुमड़ी नहीं होइन वो, कई झन मर गे। हव, उमे यहू रिहिस। ये कइसे बाँच के आगे ते? ये धरे हे धक्का में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता भाई, माता मन श्रृंगार प्रिय हे, तुमन ला, हे नी? जतका श्रृंगार हे ते सब माता के तो हे गा। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16। वो मोबाइल बंद कर। हाँ, वो ये कैमरा वाला तोला बतात, ओकरे मोबाइल में जल्दी डार देबे। ओमन ला ज्यादा चिंता हे बिचारी मन ला, हमर में जल्दी आही दाई। अब ओकरे बर तो कैमरा लगे हे दाई हो, गांव के मन बलाए हे। कइसे? वो विश्व बर भाई, तोरे में नहीं आए वाला बातें नहीं, तइसे करे। अउ सबो झन कर मोबाइल, हमरो मन कर हे अलवा जलवा, हम मन करन अइसे। तान हो जाही शिव कथा, तुमन हमन ला वीडियो करो, हमन तुमन ला वीडियो करथन। कइसे? उसने झन कराओ, सब ला ताली बजाना हे। अउ जेकर काम हे ते मन तो करत हे, हा दे। आओ, एक कनी होथे तहन ये उती जाथे। ते करे बर। हाँ, जे भजन नी करही नी, तेकर फोटो आथे। करे। वो देखथन हमन बाद में, हाँ, बाद में देखथन ते समझ जथन, देख तो ये कइसे करे हे कही। अउ घर के मन देखत होही त गारी नी देत होही। उहाँ जम्हाइल गे रहे दुखही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बारे अब विश्व के मन देखही। हाँ। देख ना कइसे होथे। ता आदमी सीटी मार दिही, इतना मार परही। ता गा, अब ये सीटी मारा तेल कोन मारही दादा? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन सीटी मारन दे ना, भदा भद पर जाही। ते वो अब सब झन बइठे हो, सीटी मारबे रे कही। कइसे? अब ये दिन भर हो गया, जरहा सीटी मारत हे। ये बक्सल कोन मारही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजाओ, विज्ञापन हो जाथे, सब ला ताली बजाना हे। हे नी? आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। झन बो पाप के पेरवा, हरि भजन ला। ओ दे, हम तो जानत हन, साल निकाल दिस रहत रे, कते भजथे त नी भजे कहे। सब ला हाथ ला टांगना हे, जे अल्लर रही नी ते अउ ज्यादा बेकार आथे ओमे। अइसे भजत रहे तब बने हे। ता गा, हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। आज भज ले मत सोच काली। आज भज देखे, वो जेकर कैमरा टांगे हे, तीच कर जात हे। हाँ, वो जानदारी सी छरे एकरे चल लेना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी। खाल्हे में बइठे तेल बता दे। ये पाटा के तरीच में हे तेल नी दिखत हे गा बिचारी ल। हे नी? हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृष्ण कुमार 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत यादव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, गैंद राम साहू अउ सरोरा से 100 रुपया, गोविंद राम साहू सरोरा से 100 रुपया, टीकाराम साहू 100 रुपया, मुकेश ठाकुर, हाँ, 251 रुपया, संतोष सिन्हा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खिलेश्वर साहू, अयोध्या प्रसाद साहू के ओर से 201 रुपया भगवान के चरण कमल में माता श्री रामेश्वरी के स्मृति में द्रव्य दान अर्पण करे, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दिन तिथि दर दिन शनिचर के तेल, इतवार के महीन, सम्मार के बरात, सावन के महीना में। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। सब ला ताली बजाना हे, माता जी के सेवा हे दाई ददा। ये दे, नवरात्रि अवइया हे, हे नी? हाँ, 30 तारीख के नवरात्रि शुरू हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन। हाँ, का नाव दाई? हाँ, केजन बाई माता के ओर से द्रव्य दान अर्पण। चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम। बजाओ ना वो, कई झन पथरा के देवता बरोबर। इसने मत, ताली सब ला बजाना हे दादा, दागा, हे नी? पथरा के देवता हाले नहीं डोले। अगल बगल देखो जी, भजन नहीं करे ते भक ले देवले। पथरा के देवता भजन नहीं करत के। सब ला ताली बजाना हे जोरदार। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही। अइसे। इहाँ घासीदास जयंती होथे का? अब तो हाथ ल नी देखे हुआ, चार झन खड़े हो जाथे। चाची नी की, चाची नी की कहे। अभी काकरो ऊपर थोरे कोनो खड़े हो हे दादा। कम से कम हाथ ल टांगव, सब ल ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए जनऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। हाँ, शंकर जी तय होगे सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन पहुंचिन, शिव जी कथे, "आव, आव संत मन।" तय होगे, कइसे तय नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ तीन तिथि धर देन हमन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी कथे, "रे भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन कहे लगे, "भइया हो, हे नी, अरे खर्चा ल हमन उठाथन, कम से कम मड़वा ल डारो, मड़वा ल डारो" किही। तब तो कहे लगे गा गन मन, "चलो भइया, खूंटा काटबोन" कि। हाँ, इसने समियाना वाले नहीं, डारा के मड़वा। चमचम ले डारा ल डार दिन, रात के होगे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहाँ लाइन वाइन नइ हे, त कइसे करेन यार, अंधियार होगे। एक झन कथे, "मनिहार सांप ल बलाव, अब मन्नी ल उलगही त अंजोर होही।" बड़े बड़े सांप, इति देख ना, सांप निकले बड़े बड़े, अब मन्नी ल उलग दिन दादा, एक दू ठन सांप थोरे, वो चारों मुड़ा सांप बइठ गे। अब अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कतऊ का ये होई तो। कइसे? पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे। हाँ, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? ये जादा अंजोर घलोक घाटा हे। ये नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे रे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करन यार, अब्बड़ अंजोर होगे। त एक काम करो, एक झन मनिहार सांप मन्नी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। ये दे, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झाला लट्टू ल जानथे। कइसे? हाँ, शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर। हमर तुंहर घर वाला, ये दे, वायर वाला झालर। इधर कइसे नइ जलत रे? कथे, उड़ गे हे, कहत रथे। वो उड़े नहीं दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही वो, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव, परसोदा में कि, इहाँ हे नहीं बाजा, हैं? कइसन वाला हे? लड़ंगिया झलंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाए बर धर रथों आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे से ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे दोखा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहा? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुंहर गांव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के एक ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त नहीं पिराही वो, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही ओ निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे, सब काला चुप करात।" अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ ओ अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? "लुरु बुटु, लुरु बुटु।" ओ शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियनहा हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जे।" त तो पिछोरी धोती पहिरा दिही, अउ तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन। शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिया मिटिया ल नी चुपरांव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागही महाराज, रात भर चुप रहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल लानो। अउ त चूल्हा म तो एको दू किलो होही राख गा, रात भर थोरे पुरही, नी पुरे। हाँ, त एक काम कर, मसान गड्ढा जा, अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, हमन कोनो मर जाथे तेल छुआ मानथन, कोनो मर के लानथे तेल देखना पसंद नी करे, खुश लानथे तेल देखबे, या एक दिन तो तहू मरबे, अउ कोनो नी देखही त। अरे मरथे तेला ज्यादा सम्मान करे के, ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे, तब तोर सम्मान होही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब मर गे तेकर का छुआ? माटी होगे तेकर का छुआ गा? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व होगे ते तत्व ल का छुआ मानबे? उसने शरीर तो तोरो बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। शिव जी कहाथे छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हा, अउ नी खाना हे तेला खात हा। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली तरिया म थूकेच बर जाबे। झन नहाबे, तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। सियान मन उलाहाना बनाय हा, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला ते चांटत हस, गड़बड़ होगे न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू गा बरहा, ते बिहनिया ल ढील दे। वो कतका धूर ले रे, परसोदा के एरिया कई को घूमत रथे। हई नी? ओला खाथे आदमी, खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। उही आदमी छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात के का छुआ हे? कर्म अच्छा होगे, भगवान उही स्वीकार करथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी कीमती हाँ, कीमती तन हे, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन ल अइसे उत्तम तन बताहे, ये मर जाही नहीं तभो सम्मान होथे का। मर गे त पाट दे, नहीं त भून दे। कइसे? ये मन कइसे करत हे मन? चुपे नहीं रहा? तो ददा के नाव धरो का? तहन तोर स्वागत करही उहाँ घर में। मोर बेइज्जती कर गे रहे टूरा कही। अब लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे ते। मोला समझ नहीं आत। ए डहर अउ का हल्ला करइया। ए मन खेत कहाँ जात हे? जा संगवारी बनात हे, तोला जरूरत हे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देख, एती, एला देख, ए तोरे आइटम हे, ए पाछू में हे। अभी लइका मन बर धर रथन हे। हव, विज्ञापन होथे तइसने। हव, हल्ला मत करो, हैं? चुपे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी तन बड़ा उत्तम तन हे। हाँ, मर गे त पाट दे, नहीं भून दे। दूसरा जीव ल पाबे उसने, जेकर मरे तेकर फेंका रथे। हाँ? ये आदमी हाड़ अब्बड़ कीमती, हाँ, तंत्र मंत्र हो जाथे, आदमी हाड़ अब्बड़ कीमती। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान छोकरी मर रही, तेकर मुर्दा ल निकाल डार रही, पकड़ा के सजा हो गे। कइसे? कहीं काम आथे तब तो निकालत हे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी के भांचे कहाया जा रहा, वो नंबर 1 के टोनहा रिहिस, वो मैं नहीं रहूं, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहते हम। तागा, वो आदमी हाड़ा के पासा बना रिहिस ओ, अपन ददा के हाड़ा के। ओकर ददा मरिस ते हाड़ा ल पासा बना रिहिस हे। अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। ता ये आदमी हाड़ अब्बड़ कीमती हे। हाँ, एक झन उसने मर गे गा, एक्सीडेंट हो गे गा। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। डॉक्टर ल कथे, "एक सरवा हे साहब, हे नी, एक सरवा हे, काम बूता करइया हे, बना देते।" "अरे, ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा।" "अरे, काटबे त बठवा हो जाही गा।" हे नी, बुचवा हो जाही, कइसे करबे, कइसनो करके बना दे। "अरे नी बने रे भइया, पूरा टूट गे हे।" वो गे रहा ते मन कथे, "भले 1 लाख उपराहा ले ले साहब, 1 लाख उपराहा देबो, लेकिन बना दे।" अब 1 लाख के नाव सुनिस तहन वो रायपुर के डॉक्टर वो छत ऊपर चघ गे। अउ छत ले देखिस गा, त एक ठन कुकुर मरे परे रहा, "जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव।" वो कुकुर मरे परे, तेला कथे, "अरे कंपाउंडर हो काय, जाव रे कुकुर के गोड़ ला गोंद के नानहू।" चाक ले गोड़ ला गोंदिन अउ नानिन गा। वो आदमी गोड़ टूटे रहा ते में कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर, अउ प्लास्टर कर दिस। अब 1 महीना बाद आना, 1 महीना बाद फेर गिस, 1 महीना बाद गिस त खोलिस प्लास्टर ला, "चल खड़े हो।" "दर्द होथे साहब।" "ले 1 महीना के अउ दवाई धर ले, अउ कोई टेंशन होही फेर आबे," किहिस। 1 महीना ल दवाई खाइस तहन गिस डॉक्टर करा। "कइसे आय जी?" "छोटे बड़े होथे जी पाँव हा, धुन सीढ़िया चघथा तब पिराथे, कमाथा तब पिराथे जी, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, हाँ, हाँ, त सुतथा तब पिराथे, नहीं, त काबर आय?" "न तो छोटे बड़े नहीं होय साहब, न सीढ़िया चघथो त नहीं पिराय, न कमाथो त नहीं पिराय, न किक मारथो त नहीं पिराय, त काबर आय?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे," किहिस। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, अउ कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नहीं समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के। हाँ, वो शटर में ओधे ते मन ल बता दे, भजन करे ल कहाथे कदे। ओमन आराम से ओधे, हमला क्या करना है, हम शटर में ओधे हैं कहे। सब ल ताली बजाना है। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगन पुस में झाड़ ठनकी, अगन पुस में झाड़ ठनकी, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले नना। से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में लकेश यादव, मकान ठेकेदार द्वारा भगवान के चरण कमल में 251 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। रुद्र कुमार कोमल, गजेंद्र यदु के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हितेश सूरज मुंशी होटल परसदा से भगवान के चरण कमल में 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाजा लग गे, तय लग गे, का ला नानो कि चिता के राख ला, अउ चिता के राख ला नान के शिव जी में तेल हरदी चढ़ाए लग गे ददा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बांधन कोमला। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सूत दिन, कहीं निकल। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भइगे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भुइयां म गिरत हे त नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गायक नहीं हो, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोरइन, शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा, बागंबर पहिर दिस शंकर जी। कइसे? बड़े जान सांप ला लपेट दे, मुड़ी निकले, पूछी कोचकाय, खुले झन दोकहा कही। हौ, सांप अब्बड़ कसथे, सांप ला धरइया मन ला पूछू, है नी? पहिली पहिली सांप धरे ल सीखेन हमन, त अइसे मुड़ी ल धरन, अब मुड़ी ल धरन तहन एती कसे गा, कसे तहन कथे, देख ना गुरुजी, कथे, अइसने मत करे कर। कइसे? टप ले अइसे मुड़ी ल धर अउ पूछी ल धर के लमा दे, नहीं ते सांप ह कस दिही ते बकला ओदर जाही। भले सांप अब्बड़ लरम रथे कथन, लेकिन कसथे नी, त खर्री ल ओदार दिही, ओतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं। हाँ। अउ जाही का, तीन झन होहे। हाँ, कइसे करबे, अब समय भी होत हे। हाँ, है नी, घरो डहर जाए लाग। पहिली में बांधव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बांधव खंभा के ओधइया ला, तीसरा में बांधव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बांधव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। त गा, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये भजन कीर्तन के पक्का दुश्मन हे। कलजुग के दू झन दूत, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। जावत रे, बड़ भारी वहा परसोदम कथा सुनत हे कहीं। जमहासी पहिली आथे। से करबे तहन गरी फेंकथे, चल दुखई तोर खटिया के ढेकना बलात हे कही। वो टुंग ले उठी, वो घर डहर जही, ओला कथा बता। ता, ये कथा कहानी में अब्बड़ दुश्मन हे ओह गा। हाँ, कलजुग के दूत हे ओमन। एक जगह इसने मोरे असन कथा वाला ल बलइन कथे गा, अउ चमाचम तुमन बइठे हो त इसने, अउ शुरू करिस बिचारा, आँखी ल मूंद दिस। हरिचंद राजा, तारामती रानी, कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कीर्तन वाला कहे लगे, "दाई, ते बड़ा भक्तिन आस, मैं शुरू करेंव कथा त गांव भर के रिहिन, अब आँखी उघार के देखथों ते एके झन बइठे हे।" कहे लगे, "ए गा कथा वाला, वो बने कही किस होही?" "काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त मैं सबो झन गिस ते तहू नी चल देते दाई, ते भक्तिन आस कही कहात, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे।" कतका जुवान ते उठते थन धर के जाते न कहिके बइठे। कइसे? त बइठत हो त अपने बर बइठो, परोसी बर मत बइठ। परोसी बइठे त महूं एके झन कइसे जांव दई कहि झन का। आय ह त अपन बर बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाव दई? जितेन यादव। हाँ, ओकर ओर से द्रव्यदान नाती होही वो। हे नी? हाँ। सत्यम अउ दुष्यंत के ओर से द्रव्यदान अर्पण, भगवान के चरण कमल में द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेमलाल साहू, मकान ठेकेदार, 51 रुपये द्रव्यदान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी, सुंदर तैयार करे लगे। भभूत चुपरी, शंकर जी श्रृंगार पसंद नहीं। भभूत चुपरे हे, त्रिपुंड चंदन, गलम सांप, दूध के चंदन, त्रिपुंड चंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मौर बांधी ते का के? सांप के मौर, जटा मुकुट अहि मौर संवारा। एक ठन अंधरा सांप होथे, अब्बड़ सुंदर। मेड़ पाट छोले ल जाबे तब निकलथे वो, हे नी? सोन चांदी ल जादा चमकथे, अइसे वाला मौर बांधो, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांध। कइसे? आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे मौर बंधा रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली। अउ अब ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रोगहा लोला। वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, दागा। फूलमती तोल कइसे लागथे, कथे गरमाथे अउ कइसे लागथे। तोला लागत तइसे ओला लागथे। एक ठन हे नी, पहिली पति बर गाय नहीं त भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही दे। सब ला गाना हे अपन अपन पति बर। अउ जे ताली नहीं बजात हे ना, समझ जाओ झगरा हो का हे घर ले। अब प्रेमे नहीं हे तब नहीं बजात हे, सब ला बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी तैयार होए, ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में बरात जाए बर, वो मन पहुंचे लगे ददा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। एती आन बरात आही त तो बांटबो, अभी तुमन। बरात आए बर बेचारा मन व्यवस्था करत हे, राख दे रहा, बरात अवइया हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन पहुंचे लग गे। हाँ, देवता मन पहुंचिन हे। देखिन शिव जी ला त कहे लग गे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर, हाँ, पहिरे हन महाराज, अउ देख न दूल्हा ल कइसे दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी कथे, का हो गे? देख न महाराज, बरात जाबो कहिके हमन अतक सुंदर सज संवर के आए, अउ दूल्हा ल देखबे जकहा भूता सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ। छोड़ो, जकहा भूता हे, देखिस। एला सुन डारिस शंकर जी। शंकर जी कथे, हव भइया, हमन जकहा भूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमन लाइक ला हम बनाबोन किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृंगी टेरे लग गे, जतका भूत परेत हे तेमन ला नेवता मिल गे ददा। हव। कौमुखहीना विपुला मुख गाहु। कौमुखहीना विपुल मुख गाहु। विपुल नयन कहु कहु पद बाहु। विपुल नयन कहु कहु पद बाहु। कौमुखहीना विपुल मुख गाहु। कौमुखहीना विपुल मुख गाहु। कौमुखहीना विपुल मुख गाहु। कौमुखहीना विपुल मुख गाहु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भूत परेत मन ला नेवता दे दीन। काकरो आँखी हे, काकरो आँखीच नइ हे, काकरो मुहूँ हे, काकरो मुहूँच मुहूँ, काकरो हाथ हे, काकरो हाथेच नइ हे, कोनो रेगरू टेटकूट, कोनो मोट डांट, काकरो मुहूँ आगू डहर, त काकरो मुहूँ पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके निकले लग गे ददा भूत परेत मन। मइनसे मुड़ी के तबला के काठा बनाय, टड़ानंग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। टूट जाही त कोड़ लेबोन के। हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटुवा के जात ले लंबा हाड़ा, हे नी? एकर चिकारा बनाय हे ददा। चें-कों रे-कों कहिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई मन हरे का, ई मन हरे बजनिया। छोड़ ओला। संडेवा धर के आ। इहाँ चुपे सुनत हा त नी बनत हे। गोबर चोट्टा नहीं तो। हाँ, छोड़ दे ओला, मढ़ाव करा। हाँ। अब ये मन पसीना छूटत ले बजात हे त नी जमत हे, वो आज मैं बजाहूँ नंगाड़ा के हे सही। अभी बिहाव चलत हे, बाद में बजाबे, राख दे ओकर, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत मन पेरे लग गे गा। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भूत परेत मन पेरे लग गे। अइन भूत परेत मन त शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव, आव आव, हमन ल भुला गे रे महाराज। कथे, कइसे भुलाहूं जी, तुंहर मन के मैं राजा हों ते हे कि अध्यक्ष प्रेतराज, भूत शंकर जी ल प्रेतराज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जम्मो भूत परेत आइस त देवता मन कहे लगिया, यहू मन बरात जाही जी। कथे, अब बलाय थे रे भैया, एमन जाही त बेइज्जती हो जाही। ए नारद, कथे, काय? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवता रहे, लेकिन बरात नी लेगन कहाथे कबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नारद जी पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव नारद। कइसे? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, भले मन ल नेवता रहे हस, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे। बरात नी लेगन कहाथे किहिस त तो भूत परेत मन कथे, बरात नी लेगे त काबर नेवते हे यार? मसान गड्ढा म सुते रहितेन किहिस ओमन। शिव जी कथे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। हाँ, भूत परेत मन सट ले आंसू ल पोंछ डारिस। शंकर जी थोरे बोले हे यार, दूसरा के बोले ल का होही का? कइसे? हमर अध्यक्ष थोरे बोलत हे रे बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काबर नी लेगन कथो जी एमन ला? वाह, वो बड़े घर के बेटी भई, राजा घर बरात जाना हे, एमन जही त बेइज्जती हो जही। अइसे किहिस तब शिव जी कथे, हव भइया, वो बड़े घर के बेटी, एमन ला लेगबो त उंकर बेइज्जती होही, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती होही। नेवताहर तो यहू मन हरे का? तुमन मया के हो तइसने यहू मन हरे। अइ मन ला नी लेगबो त इंकर बेइज्जती होही, लेगबो त उंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे बिहाव कैंसिल कर दव। तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, शादी नी होही त मईलोगन नी आय, मईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो? अइसे किहिस नी, तब तो देवता मन कथे, ले लेगबो कहि देव महाराज, ले लेगबो गा। हाँ, फेर शादी ल कैंसिल नी करन भई। हाँ, लेकिन हमन अघवा के जाबो बराती। शंकर जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि थोरे कहत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग जाबो कहत हों ना, ले देवता मन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू। अब ते हा कथे, मैं एकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर संग जही तेला बराती कबे, ते अघवा के जाय रबे, कुकुर नी पूछे। कई झन अघवा के बराती आथे नी, अही तहन घर वाला मन कथे, चलो रे, नाश्ता लेगो, बराती मन आ गे। के झन हो जी, तुंहर बराती ल गनो, नाश्ता देबो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय, हाँ नी आय, चलो रे, नाश्ता लेगो, डबल मांगथे कहिके। हे नी, वो दूल्हा आही तब तोला मुर्रा मिलही। हाँ, मुर्रा मिर्चा ला नी दे दूल्हा के आय बिना, त अघवा के जाबे त कुकुर पूछही तोला। देवता मन अघवा के तैयार होथे, बाजा निकालिन गा, मृदंग बाजा, धी तीन ना, ना धी तीन ना कहा। वो देवता मन सन टेंशन होगे ददा, भूत परेत के। भूत परेत मन कथे, हमन ला नी लेगन कहत रिहिस रे। अच्छा बाजा बजाव रे, ओकर बाजा दब जाय कि। त इंकर मृदंग बाजा हे, धी तीन ना, ना धी तीन ना, इंकर हा हाड़ा बाजा। हाँ, टड़ना, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर वाला। उंकरे डांट डटिन ददा भूत परेत मन। त भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टड़नांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टेको, रेको, कहिके रहती। अब ये मन देवता मन बजात हे। धी तीन ना, ना धी तीन ना, कहाँ तो ना धी तीन ना। इहाँ तो बिनसुल के मुँह बाजा चलत हे। भोला के बराती हो, टड़नांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रे। उंकरे आघू म जाए, तीन चार घांट ठेंस दे, जा। सुलसुलावत बिगड़ जा। उंकर सुल बिगड़ही त बिगड़ही, इंकर ह त नीत बिगड़े, तो बिगड़ेच वाला बाजा हे। त भोला के बराती हो, टड़नांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रेको। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, नी सकन भइया तो। हाँ, अभी कइसे? अउ टिंग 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 बरात जाबो हम कहत रहे। उहाँ जाते हो, बाजा म हारते हो, हमन बजाएंगे शंकर जी के बिहाव म बाजा। अउ ले रे भइया, तुंहरे बाजा चलही किहिस। त ओ भूत परेत मन खुश होगे, वो तो रंग रंग के भूत आ रहय गा। एक झन उड़ीसा ल आ रहय भूत। उड़ीसा कथे, "चल तो मोर गाना ल बजा रे," सकबे नहीं कहा। त गा, मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। दया मोहि मागो, कृपा का भूत परेत मन, त गा, टड़नंग, टिड़िनिंग, छाकिंग, छाकन कहिके, चेंको, रेंको कहिके शुरू करिन ओमन। अब बाजा बाजिस, कस के नाचे लग गे। उहाँ कई प्रकार के भूत परेत आय। शंकर जी जहाँ के मरे हे ते सब ओकर संगत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। त देवता मन अगुवा के चले लग गे बराती, अपन अपन वाहन में। हाथी में बइठ के इंद्र देवता, ऐरावत हाथी, हे नी? सब अपन अपन वाहन में चले लग गे बराती। गाँव मन तो बरात दूल्हा ल देखे नइ रहय ददा। कइसे? पहिली उसने होय बर बिहाव, दुल्ही दूल्हा ल नइ देखे रहय, न दूल्हा दुल्ही ल नइ देखे रहय। दुल्ही नइ देखे रहय दूल्हा ल। ये मेछर्रा हे धुन बंड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे उसने, ओरमाय वाला मेछा, अउ वो थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाय। अइसे ओरमे हे त नी बुड़ही वो, अउ आधा चाहा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ये दे वो पीबे कथे टार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन पोकलेन मेछा ऊपर धार चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही अइसे, वो टाइम ल बताथे, 5:30 होगे, कइसे करबे कही। वो टाइम ल बतात रथे ही नी। एक ठन मेछा ह नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। त शंकर जी ला देखे नइ रहय ददा। कइसे? हाँ। इंद्र देवता पहिली उतरिस, गाँव के मन कथे, "का सुंदर बहिनी, इच होही दूल्हा," कहात। जाके पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बबा?" इंद्र देव कथे, "नी हों वो, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बीच में रहय विष्णु जी, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहय, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हूँ किहिस बबा, अब ते कोन अस? अइसे किहिस तब कहे लगे, "दाई हो, मैं दूल्हा के दोस्त हूँ," कहि दिस वो। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सबले पाछू में ब्रह्मा रहय चरमुड़िया, ओकर चार ठन मुड़ी। अगले जनम में महूँ वरदान मांगत हों चार ठन। काबर एक अंगू बइठ, बीच में बइठना हे, अउ अगल बगल तुमन रहा, हे नी? अउ एमा ल नी नानो, कतक नानत रहूं? चार ठन मुड़ी, आठ ठन हाथ, दू ठन पेटी, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इनकर रोल खतम। एके झन आना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके डहर नी बइठना हे, बीच में बइठहूं, अगल बगल सुनहूं, वो तो चार ठन मुड़ी रही। इक्को मिक्को खोल के कोई जरूरत नहीं, माइक वाला हे, वो तो हमरे कर इक्को रही। चार ठन मुड़ी में बोलबे त, ये काकर लइका हे, फुग्गा धरे हे ते। त गा, दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले। दाई वो, दीदी वो, लइका। या, ये फुग्गा ल छोड़ के आगे दा। हाँ, वहा देख, अब फूट जही तहां रोही। हे नी? हाँ, ले उकर राखे रह। तोर फुग्गा ल धरे रह, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबले पाछू में ब्रह्मा रहय, अउ ब्रह्मा रहय ते कहे लग गे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में हे ते दूल्हा के नौकर हूँ कथे बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ कहत, अउ ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे, दोस्त हूँ कहूँ, दाढ़ी पाक गे। कइसे करंव? कोन अस बबा? कथे, "मैं दूल्हा के ददा हूँ," कहि दिस वो। पितामह पावर हे ओला। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, पेले लग गे गा भूत परेत मन, अब बाजा बजात हे। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेकुर। अब बजात इन गाँव के मन दूल्हा ल देखबो कहिके डटत हे गा। कहाँ देखे सके? जे देखे भूत परेत ल त पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ल दे। घर के मन कथे, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही ते बराती ल परघाही वो।" लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। "अरे आ न रे," कथे, "नी बाँचन हो हमर गाँव के मन।" वो कोन जनी बरात नी हो ददा, जीव काल हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, न कोनो दरी जठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी नानन कहत रहेन जी। जतका जुवार ले आए हे, त हमन ल कुकुर नी पूछत हे," कहे देवता मन। ओतका जुवार ले पाँव परत रही। एला सुन डारिस नारद। नारद जाके हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों में देव महादेव दूल्हा बन के आए हे। देवता मन अतिथि स्वागत तो करो।" तब कहे लगे गा, अइसने कोनो बराती न आनी महाराज, कोनो झझक के मर जाए के लई। अरे कोनो होय, अतिथि तो स्वागत तो करो। तब का करे, दरी जठइया अउ शरबत पियइया मन निकलिन गा। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब हे? एक झन तो ओइरछा म झूलत रहा। आ ना कथे, नहीं दंदियात हे, बने लागत हे। सावन के महीना हे। अब देवता मन ल बने देखे देखे ल भई, त शरबत वाला लेगिस देवता मन कर, पीन देवता मन, उहाँ ल भूत मन डहर गिन, त मुहूँ नइ हे ते आघू म बइठे। लीजिए शरबत कथे, वो मुहूँ नइ हे ते कथे, एला दे, मोर से नइ जमे कि। अब मुहूँच नइ हे, काला पिए बिचारा। अउ सजरा जल मुहूँ, वो दू गिलास धर लिस। वो शरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धर, तोर आँखी फूट गे हे, एला नइ देखत हस? एकर मुहूँ नइ हे तेला, एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। अब पी दिस गा दू गिलास। फेर आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा। हाँ, वो हाथ वाला दू गिलास धरिस। कइसे दू दू गिलास धरथो यार तुमन? नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर आगे बढ़िस, आगे बढ़िस त एक झन के मुहूँ पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। लीजिए शरबत कथे, मुहूँ एती, अरे, वो पार गिस। लीजिए शरबत कथे, वो पार जाना। त मुहूँ एती, हाथ ह तो ओती दोकहा किहिस। त कइसे पीबे? अइसे धर के लेगेंगे ए डहर। एक हाँसी एक मरन गा। उहाँ ल जेवनासा म बइठार दिन। देवता मन बने भोजन पाइन। अब मुहूँ नइ हे ते आघू म बइठे। पानी नइ पीते, भात खाही वो। पतरी वाला आइस गा, अरे मुहूँच नइ हे त काला पतरी दूँ? नइ दिस ओला। अब सजरा जल मुहूँ, ओला एक ठन पतरी दिस। अब एक ठन पतरी दिस तब कथे, "सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला कथे, "हव, ये मन ला इहाँ ल बाँचही त लेगबे" किहिस। अब पतरी ल जठाइस ददा, एक बिंडल पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। उसने कथे पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई" कहा। पोरसइया मन कथे उसने पतरी जठाथे वो, 7-7 हाथ लंबा चौड़ा। अब मजाक में जठा होय कहिके भात ल लानिन गा, एक टप भात के उदलत ले अंते मुँह कर दिस वो। अउ सब ल उलद डारिस तब बस कथे, "नइ हे त अउ काला उलदही।" दार वाला आइस, हाँ, दार वाला आइस, दारे सन धड़क दिस वो। साग वाला आइस ते कथे, "ए, भात लान।" हाँ, भात लानिस, साग दिस, दार के लानत ले साग सन झड़के, हाँ, हे नी, साग के लानत ले दार सन झड़के, ए पार के मन भोकवाए रहय सब झन। तग पतरी नी रेंगे। हाँ, एकसरिया ली, दूसरिया ली, तीसरइया ली, वो तो खुड़ुर खाड़र शुरू होगे। ओतका कन भात रहिस तेला एके झन धड़क दिस वो। हे नी? हाँ, पोरसइया मन झगरा होथे वहाँ। मैं केहेंव वो बरतिया मन अब्बड़ अकन नहीं डार के, अब 5 काठा के रांधे रहेन बहिनी, हम का जानन एम पोट रोगहा हे कहिके कहा। वो एके झन धड़क दे, फेर अंधना माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती शिव जी दिन भोजन गा, रखिया बरी मुनगा। ढेड़हिन सुवासिन मन नी रांधे रथे वो। हाँ, अउ रखिया बरी मुनगा ल गन गन के दे दिही दुल्ही दुल्हा ल। अउ ढेड़हिन सुवासिन मन जादा धड़कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ढेड़हिन सुवासिन मन दिन भोजन, शिव जी महाराज हर ला ओतकी जुवार परघाय बर, स्वागत करे बर मैना माता आरती धर के निकले लग गे। सात सखी एती, सात सखी एती, जइसे शिव जी स्वागत करे बर अइस नी, हाँ, त मुड़ी मुड़ी के माला ददा, बड़े जान सांप, त्रिपुंड चंदन, दूध के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट अहि मौर संवारा, वो तो सांपे सांप, अउ भूत परेत रहय। अंधियार के बेरा जइसे स्वागत करे बर आत रहय, शंकर जी कथे, "रे सांप, मनी ल उलग रे।" खड़े होगे गा। अउ जइसे मनी ल उगलत हे कहाथे, कहाँ के ददा मैना देखिस हे, थारी ल पटक के भाग गे गा। थारी ल पटक के भाग गे, देवता मन कथे, "भई गे भइया, अब शादी नइ होय।" कइसे? वो दूल्हा के बेइज्जती होगे यार। थारी ल पटक के भाग गे, स्वागत नइ होइस, भई गे, अब शादी नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी हाँसे लग गे रे, शंकर जी में अमंगल ला मंगल करे के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब नारद जी कहे लगे, "ओहो, बड़ा अपमान होगे महाराज आपके।" शंकर जी कथे, "काय अपमान?" अरे तो मोर तो स्वागत करे हे गा माता जी ह। अब काला स्वागत करे हे कथस महाराज, लोटा के पानी अंते फेंका गे, चंदन गुलाल अंते हे, दिया अंते हे, आरती करतिस त स्वागत होतिस। नारद ल कथे, "ते समझत नइ हस।" कइसे? लोटा म पानी धर के आइस, अब मोला का कथे, "गंगा धर, मोर जटा में पूरा नंदिया भरा हे।" अइसे? अब एक लोटा पानी म काला चरण ल धोहूं दई, ये तो खुदे गंगा धरे। अइसे कहिके लोटा के पानी फेंक दिस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आरती ला तो उतार लेतिस महाराज, त नी देखत हस दूध के चंदा हे तेला। कइसे? एमे तेल लागे न बाती लागे, दुनिया ल अंजोर करत। अउ नानचन ढिमिक ढिमिक दिया म काला आरती करहूं कहिके दिया ल फेंक दिस। चंदन ल लगातिस गा, त नी देखत हस जी, रटपटहा चंदन लगे हे तेला। अतकी बड़ बिंदी बरोबर ल लगा के का करहूं कहिके चंदन ल फेंक दिस। शिव जी ल कथे, "प्रभु, ते अमंगल मंगल बनइया ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। सुंदर मैना जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता। माता मन अब्बड़ रोथे गा गा के, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। कइसे? ओतकी जुवार नारद आगे, कहे लगे, "माँ, अरे जेला बेटी कहाथस, उही तो जगत माता ए।" कइसे? जेला, हाँ, जकहा भूता कहाथस, अजर अमर पति, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। इही मन तो जगत माता ए। ता हंसी खुशी से विदा कर, कन्यादान कर। तब पार्वती अउ मैना ला, हाँ, पार्वती ला, हिमांचल अउ मैना दोनों नाने लगे मंडप में। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। चंदन काठ के मंगा के जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पिड़हा मंगा के जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा हो। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका टिके लगे मैना हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नारद जी पूजा पाठ करे लग गे। हाँ, साखोचार पढ़े के शुरू कर दिस। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। मैना, हाँ, मैना माता के ओर से, हाँ, टिकावन में अर्पण करे। हाँ, अब ये कोन हे? हाँ, नाती हे का? हाँ, मैनाक के बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नहीं, हाँ, ओकर ओर से द्रव्य दान टिकावन में अर्पण करे हे शिव जी और पार्वती के। अब मैना माता मन तो पहली टिकावन टिकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन अउ आत हे। हाँ, आ दाई। भगवान के चरण कमल में का नाम? गुप्त दान अर्पण करे, लिफाफा में लिख दे हे। वो बाद में वो ढेढ़ा मेढ़ा मन देखत रही नाव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका आरंभ होए लगे, शिव जी अउ पार्वती के टिकावन अर्पण होत हे। ये ही धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरा में ना। ये ही धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिके धेनु गाय। अहो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। ये ही धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरा में ना। ये ही धरमा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरा में ना। सुंदर धर्म टीका टिके लगे, माता मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ भैया, जे मन पति पत्नी, हाँ, धर्म टीका अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर शिव जी अउ पार्वती के टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रे छोट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छोट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। धरा में वो आवो मोरो दाई, एही धरम ले धरा में ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती बिदा होय लग गे। नादिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती कैलाश बर चले लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 सुंदर शिव जी अउ पार्वती कैलाश बर चले लग गे भगवान के चरण कमल में। सुखलाल साहू पंच महोदय वार्ड क्रमांक 7 से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नंद कुमार साहू पंच वार्ड क्रमांक 8 से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय माता रानी। कुमारी अंजलि साहू किराना स्टोर निमोरा से, प्रमोद साहू, तिहारू राम साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय चंदाबाई निषाद 151 रुपया, भगवान आत्म शांति प्रदान करे। स्वर्गीय पन्नालाल साहू, राहुल साहू के ओर से 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर शिव जी अउ पार्वती पहुंचे लगे कैलाश पर्वत। नावा नेवा नइ लाने शिव जी, लेकिन ओकर संग गोठियाइस नहीं, ओकर हाथ के पानी नहीं पीस। शिव जी बइठ के आंखी मूंद के ददा माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।